शुभ सकाळ पिलाने शुभ सकाळ दीदी আজি आमे गोटे भल विषय पढ़े आ सकाळ जे कोन करे प्रतिदिन सकाळ उठिले तुम कोन कर गाधो दांत घस ना कोन ए जे तुम खाओ पियो नित्य कर्म सार मन नै आमे से जगह जे गीत माध्यम रे पढ़िबा कोन पढ़िबा गीत माध्यम रे पढ़िबा। अच्छा सकाळ उठी कोन कर तमे सकाळ उठी दांत घस से हिसाब पढ़िबा मु पढ़ी तुम मैंने पचे गाइब है ठीक है सकाळू उठी मु घसीबी दांत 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 खाइबा गरु धोइबी हात खाइबा गरु धोइबी हात हात धोइबी हात आसन उपरे खुशी रे बसी आसन उपरे खुशी रे बसी खाइबा कोड बस आसन बस नहीं अच्छा जहाँ देवे माँ खाइबी हसी जहाँ देवे माँ खाइबी हसी खाइबा दरब फिंगिबी नाही खाइबा दरब फिंगिबी नाही खाइबा दरब फिंगिबी नाही खाइबा दरब फिंगिबी नाही बेसी जदि थिब देबी फेराई देसी जदि थिब देबी फेराई खाद्ୟରେ बसाई न देबी माछी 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 लुगा सफा मु करिबी बसी लुगा सफा मु करिबी बसी नखर मैया लोगर घर नखर मैया लोगर घर नखर मैया लोगर घर नखर मैया लोगर घर बढाइबी नाइ नख मोहर बढाइबी नाइ नख मोहर बढाइबी नाइ नख मोहर बढाइबी नाइ नख मोहर पाटिरे न देबी असला पानी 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 पानी तू पीबी सिजाई छानी पानी तू पीबी सिजाई छानी व्यायाम करिबी सञ्ज सकाळ व्यायाम करिबी सञ्ज सकाळ खेलिबी बुलिबी साथीरे मेळे खेलिबी बुलिबी साथीरे मेळे खेलिबी बुलिबी साथीଙ୍କ मेळे खेलिबी बुलिबी साथीଙ୍କ मेळे ଯେତେବେଳେ ଯେଉଁ କାମ ମୋହରି ଯେତେବେଳେ କାମ ମୋହରି କରିବି ମୁଁ ସଦା ନ କରି ଡେରି କରିବି ମୁଁ ସଦା ନ କରି ଡେରି ଆଚ୍ଛା ଆମେ ସକାଳୁ ଉଠୁଛେ ନାଇଁ କି କେତେଟା ତମମାନେ ସବୁ ଉଠୁଛ କହିଲ କେତେଟା ଉଠୁଛ ତମେ କେତେଟା ଉଠୁଛ 6ଟା ହେଲା ଆଚ୍ଛା ତମେ ଖାଇବା ପୂର୍ବରୁ କଣ କରନ୍ତି ଆମେ ହାତ ଧୁଅନ୍ତି କଣ କରନ୍ତି ହାତ ଧୁଅନ୍ତି ଆଉ ଖାଇବା ପରେ କୋଉଠି ବସନ୍ତି କୋଉଠି ବସି ଖାଆନ୍ତି ଆସନ ବଡ଼ ଦେଖ ଆସନ ଉପରେ ବସନ୍ତି ଯଦି ମା ତମେ ଯେତିକି ଖାଇବା ତମକୁ ଯଦି ଅଧିକ ତମକୁ ଦେଇଦେଲା ତ କଣ କରିବ ତାକୁ ଖାଦ୍ୟକୁ ଆମେ ନଷ୍ଟ କରିବାନି ହେଲା ତାପରେ ଆମେ ଯଦି ଖାଉଥିବା ଖାଇବା ସମୟରେ ମାଛିକୁ ଆମେ ଖାଦ୍ୟ ବସିବାନି ବସିବା କାହିଁକି ନା ମାଛି ଗୋଡ଼ରେ ସବୁ ଜୀବାଣୁ ଲାଗିଥାନ୍ତି ଆଚ୍ଛା ଆମର ନଖ ବି ନଖରେ କଣ ଥାଏ ସବୁ ତମ ମଇଳା ନଖରେ ମଇଳା ନଖ କାଟିବା ନଖରେ ମଇଳା କରିବାକୁ ଦବା